महाराज की, गोपाल कृष्ण। हो, दयेमाळो छ बाजी, धन रे तारी कृपा ओरी छ। केरे भरोसे पर आयो रे करा काळे वाळो छ। ए छोडा पसारो जाणू जाणी हो, दयेमाळो छ बाजी, तारी कृपा ओरी। हो, हो, केरे भरोसे पर आयो रे करा काळे वाळो। आहा, तू रे, रे, रे। भगवानेन कतरा कष्ट पडे। 84 योनी, अनेक अनेक योनी छ, परंतु ई मनुष्य योनी श्रेष्ठ छ। भगवान डोळा, दये, आंकी, बुद्धी सारी मनक्यान दिनो हो। अन मनक्यान देव बणच। आबाल श्याम महाराज केलाग, ई मनक्या याडी बापेर सेवा करणू, हेच मनक्यान बुद्धी भगवान दिनो छ। भगवान दयेमाळो छ, धन रे सारी कृपा ओरी छ। केरे भरोसे वेळ जारी छ, पछ वेळ जार बाद माई विचार करेवाळ छ, पछ वेळ मळेनी वेळ। दयेमाळो छ बाजी ओरी, हा, केरे भरोसे पर आयो रे करा। आहा, सुंदर वेळ जा। एक एक योनी भरण रे भळे कष्ट पडे ना। जन्मेवाळो ऋण मोटो रे घणा पीडेवाळो छ। याडी बापेरो उपकार हो, दयेमाळो छ बाजी, धन रे तारी कृपा। एके भरोसे पर आयो रे करा काळे। आहा। हा, एक एक योनी कोटी फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा। 84 योनी माईती मनक्या करन आये छी, मनक्या करन। याडी बापेर उपकार, याडी बापेर। हा, ये भजनेरे बाबतेर माई हमारो मुरलीधर अम्मू पारेगाव इंद्र समिती 21 रुपया देमावचा। धन्यवाद, धन्यवाद। दयेमाळो छ बाजी। ओ हो, केरे भरोसे पर करा काळे। हा, हा, सुंदर वेळ जा। ए, चरगाडी मोटो बणायो रे, शेरो मालक एक छ। अंडज खान, सत्वास खान, उद्भिज खान, जारज खान। तीन खानी भगवान के लागो, तमेन अब तमारो कार्य जसो करे वसो मळे। पण श्रेष्ठ योनी एक खानी, जारज खानी मा, ई भगवान मनुष्य योनी दिनो, मनुष्य योनी। ई धर्मा हमारो ससुरो इंद्रेश सामती 11 रुपया, धन्यवाद। करतानी भगवान अतिशय उपकार। पछ केरो कोण काई कीदो? याडी बापे सामू खातो देतनो, याडी बापे सामू खातो। पछ याडी बापे सामू खातो देर बाद याडी बापेरो कष्ट काई कीदे छ? ऊ याडी बापेन कळछ, याडी बापेन। पशु पक्षी रे विचारो रे, काणू कुणा देरो धाम। तन उनाळो तवाडो रे, कुणा पोना पोसो धाम। शेरो मालक एका बेटो जाहो, जाए माळो। धीरे धीरे से पळायो रे करा। आहा। हे प्यारे भाइयों, पशु पक्षी जंगला फारा दर खाणू कुणा देरो धाम। तन उनाळो तवाडो रे, पाणी कुणा दिनो धाम। सेन पोते वाळो या लग धनी हो। पशु पक्षी जंगल फरच हो, तावडा उन्हाळ्यार माई जंगल फरच। पछ उंदुन कुण खाणो, कुण पोसरो छ रे? सेरो मालक एक छ हो। कोण मनक्यान कळच, मनक्यान। नागमुंडो डोळा दिनो रे, तेना सामळे न काना। धर्मा करे न दिनो हात रे, तीर्थ करे न पगा। यतो कारागिरा मोटो चाली हो। वा, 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 वा। हा, काई बात छ रे? ये मनक्यान सारी पग, मुंडो, हात से दिनो। पछ पशु पक्षीन दिनो कोनी दिनो, पण ये मनक्यान बुद्धि दिनो करतानी तेरवी बच तेरवी। ये भजनेरे बाबतेर माई। ए सुधा। हा, मोहन तुका राठोड दत्तापूर। सुका, हा, मोहन सुका, हमारे मामारो छोरा इंद्र सामुती 51 रुपया, धन्यवाद। हा, वाघू सरपंच हमारो भाई, मासीर बेटा भाई इंद्र सामुती 100 रुपया आवच। हा, ये हमारो भाई शिनकर राजा, उद्योगपती छबुरा सुंदर चव्हाण, ए भाऊ सामुती 100 रुपया दे मावच, धन्यवाद, धन्यवाद। दरे मारो। हा। पडच रे। जो तो टाइम हुकेनी भगवान, आसो बणायच, दन निकळच, दन डुबच जावच, पण टाइम हुकेनी हो। तारा चांदारी जोत छ, तारा चांदारी जोत छ, कतराई ढाके, कतराई काई किदे, पण वोरे नेमेन भुलेनी, नेमेन। ये भजनेरे बाबतेर माई हमारो साळो, हा, विजू राठोड, इंद्र समुती 21 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। वेळेरो बंधन करन आता थांबूचू। जरा।